राम राम जी सारां नै। आज बज गए थे सवेरे के 6:30 और मौसम है यो साफ है दिन आज, और जाडा कम है। काल बहुत घणा जाडा था, तो मन्नै पीण खातर पाणी गरम कर लिया, पाणी पी लिया। यो काल खेत में तोड़ के ल्याए थे बथुआ और चण्या का साग, रायता बणावांगे आज। तो आग बाळ दी थी चूल्हा में, बथुआ लिया था उबाळ, बारी बूरी काढ़ ली थी और चा बणने दी थी धर। बाळक उठ गए थे, तो चा पी के नै नहा लिए थे। रायता बणाऊंगी गेल गेल और चा पीवांगे साथ साथ। और चा पी के नै चून उसण की रोटी बणाऊंगी। चा गई थी अपणी उबळ, गेर दिया था दूध और इब साथ में गेर दिया उबळे ओड़े बथुआ में दही, नमक मिर्च गेर के इब बणा देंगी। बाळकां की घाल दिए थे चा दूध, खुद की चा बणा ली थी। चा पी के रायता बणाऊंगी। और या सब्जी बच रही है अपणी शाम आली, ज्यां तै रायता बणाया है। बाळक कोई सब्जी लेगा, वो सब्जी ले लेगा, बाकी रायता। इब पहले पीऊँगी गरम गरम चा और उसके बाद चून उसणूंगी। चून छाण लिया था मन्नै। बाजरे की रोटी अर गेहूं की रोटी बणावेगी मेरी जिठाणी, तो ये रोटी बणा दी थी बाजरे की गरम गरम, लूणी घी, रायता और मूली काट ली थी, खेत में तै ल्याए थे वे। और ये गरम गरम बणन लाग रही थी चूल्हे के ऊपर रोटी। इब रोटी खावांगे और उसके बाद कपड़े धो के खेत में, प्लाट में जावांगे और फिर खेत में रोटी खावांगे। रोटी खा ली थी, रोटी खा के हमने धोए कपड़े, वाश बेसन साफ कर रहे थे मेरी जिठाणी। यार और काम इनका एक ही है, बैट बॉल खेलना बस। बैट बॉल चाहिए इसने दिन रात। ये नलके आ रहे थे, हैप्पी पाणी भरण लग गया था दो चार बाल्टी, कपड़े धोण खातर मीठा पाणी आवै है डिग्गी का, उस खातर। या नहाया और ये बाळक रोटी खा पा थोड़ी देर बैडमिंटन खेले गाल में, फिर चले गए थे प्लाट में। प्लाट में इब भैंसां ताईं पाणी पूणी प्या दिया था इसकी दादी और नै। ये बाळक लाग रहे थे हळ बाध करण प्लाट में। ये दादी और बाट देखै थी, कोई आही आवर चालां। भैंस भांस नुहा दी थी, गां खड़ी थी, बाळक मस्ती करदे हांडे थे। ये छोटे पाडे गेल लाग रहे थे। चूल्हे के ऊपर भैंस की चाट रांधी थी, नुहाया पाछै आग हो रही थी, तो चूल्हे पर रांधी थी। घुस लिकड़े पड़े हैं घणे, उस चक्कर में ज़्यादातर चाट इस पर चूल्हे पर ही रांधा भाई। तो बिंदोले और बाजरा या चाट रांधी थी। यो आरव चढ़ गया था पेड़ के ऊपर, इसने को पड़न का डर लागा ना, और क्यों मैं जी करै उड़ै चढ़ जा है, चाहे लागो और चाहे कुछ हो। ये फिर आग हो रही थी, इसकी ताई का इंतज़ार करा थे। खेत में चालेगी वा भी, कही थी मैं भी चालूँगी, आई कोन थी। तो चूल्हे धोरै बैठ के सारे सिकण लाग गए थे, मस्ती करी, बात मारी गई। और आखिर में बब्बे की और इसकी दादी की होगी लड़ाई। बब्बे करा था टिगली, आखिर में टिक्या उसका एक, लाग रहा था बकवास करने। फूकणी ते मजे आए भाई। ये अपनी भैंस बैठी थी और वो हैप्पी एक भैंस मारे है या थोड़ा सा रलाव है, उसके गेल खसिए करे था और हमने डर लाग गया था कदे बालका का मार देना, लेकिन खसिए पाड़न में एक नंबर का है। गामा के बालक डरे नहीं भाई, क्या है तो, या बात सच है। ये इसका ताऊ का घर बना है, वो घर देखण चले गए थे। नीचरला देख रखा था, ऊपर लेंटर पड़ा है, तो ऊपर ढलाई हुई हवा देख के आए थे, ऊपर के बनाया है के नहीं। तो बालक देख्या पाछे कस्सी रही है के डट, यो बव्वे था, लग गया बकवास करण, मसाला बनाना रोर। तो खेत इसकी ताई आ गई थी, खेत में चल पड़े थे हम, सारे बालक थे, आगे पीछे भाज रहे थे और हम थे। बरोटी ल्यावांगे, सोगरी गिर घूम आवांगे, मूली पाड़ के ल्यावांगे। बालक जा थे आगे तो आगे भाज दे, और इब जाके पुच गए थे हम खेत में। गेहूँ, सरसम, ये दो चीज़ बू री हैं लगभग, चने चाने किसे ने कोन बो राखे। तो इब आ गए थे खेत में और मूली टोवा थे। मूली जो हो रही थी वह तो सारी पाड़ पूड़ ली, कोई एक आधी है, बैठ कोनी रही इब। तो पाँच छः मूली पाई, ज़्यादा मूली पाई कोनी, पाँच छः मूली थे, पाड़ ल्याए थे। अर इब वापस चाल पड़े थे घर खातर। इसकी ताई ले रही थी हरया। रोज लेके आऊँ हाँ तो थोड़ा थोड़ा ही लेके आऊँ। अर इसकी दादी ने अर एक ताई ने पागे थे रास्ते में पिलपाटू, वो उनके लागे थे खाण ने। काची थी, काचिया के लागे थे। या फिर आधे रास्ते मन्ने ले ली थी। प्लाट में बैठ गी, उड़ै खेत में पाणी कोन था। घर नै आके मूली धोई हमने अर मूली खाई। या गां अपणे आराम ते बैठी थी, बाछा अर पाडा। अर ये भैंस भी अपणे आराम ते, भैंस खड़ी थी, बैठे थे। यो घर बना है, वो है, ये टाट सरिये सरिये पड़े हैं, आड़ै वे हैं। अर इब जावांगे घर ने, बालकां ने लाग रही है भूख। या है म्हारी तुलसी, ऊपर ते तो बड़ी बड़ी दिखे है, बाकी नीचे ते फूट रही है, बीज आ रहा है। अर यो है उखळ। पहलड़्यां ने तो सारयां ने बेरा है, इब आल्यां ने तो कोन बेरा के काम है। बाकी बाजरे की खिचड़ी इसे में कुट के बनाया करां भाई। ये प्लाट में इधर राख्या है उखळ। अनाया इसके ऊपर बैठ बैठ देखे थी। अर पाछे इसकी ताई तोड़न लागी धनिया, तो बालक अनाया भी अपना इनमें पौध्यां में पाणी देण लागी। अर ये एक पौधे बो राखे हैं अलसी, अलसी के जो बीज होया करें उसके पौधे हैं। अलसी भी बो राखे, वही सारे पौधे बो राखे हैं, धनिया, मिर्च, मेथी, पालक, सब कुछ। तो अलसी का पेड़ इसा हो। अर ये मटर थे, अनाया टोंदी हांडे थी मटरां ने, कोई खाण ने मटर पा जा। लेकिन जो भी प्लाट पै जा है, पहले पूछे है, वो एक आधा लाग रहा, उसने तोड़ के खा जा है। अनाया ने मटर नहीं पाया एक। अर यो सोया साग बो राख्या है, हरया हरया धनिया बरगे पत्ते हैं इसके। अर मतलब सब्जी में टेस्ट बढ़ा दे हैं। घर ना आ गए थे, घर ना आके बालकां ने भूख लाग गई थी, तो अनाया ते ये दे दिया था एक लाडू और सब्जी रोटी घाल दी थी बालकां के। ये टीवी देखते हुए रोटी खाण लाग रहे हैं। मन्ने भी ले लिया था एक लाडू, लाडू घाल राखे हैं। और फिर आ गए थे बोर के नलके पीण का पाणी, तो इसकी ताई ने पीण आले एक दो बासण थे वह भरे, एक आधा बाल्टी ऊँ भर के धर ली, बर्तन बर्तन धोण में काम आ जाएगा, जा खातर पाणी भरण लिया था। अर इब टेम हो गया है 3:30, 3:15 का, इब बनावांगे चा। सारे इस तरह बाल्टी भर भर पीण के एक आधे वह बासणा में भर ले हैं। या पड़ोस की बुआ है, वह भरण लाग रही है, तो चा बना ली थी और मिर्चा गेल रोटी ले ली थी, मिर्च का अचार और रोटी। ये पीवांगे चा और फिर सांझ का काम का लागांगे। ये चा चू पी के बर्तन धो दिए थे और इब शाम की तैयारी। तो ये बथुआ, चना का साग और तोड़ ल्याए आज। और ये घिया हो रही थी, घिया तोड़ के ल्याए हाँ आज, दूसरे खेत की है ये। तो बहुत बड़ी घिया थी, मोटी लागे था, पाक रही है लेकिन कच्ची पड़ी है। और ये तीन चार घिया और थी, वह भी तोड़ ल्याए। तो सारी मतलब कच्ची हैं बिल्कुल, पाक कोई नहीं रही। टेढ़ी मेढ़ी हो रही हैं, बेरा ना जाड्डा तो हो रही हैं, क्या तो हो रही हैं। इसकी दादी देखे थी बैठी बैठी टीवी, मन्ने बैठ के ना अपना साग काट लिया था। और शाम के हो गए थे 5, 5:15 बज गए थे। मौसम हो रहा था यो, इब चुकूँगी साग। इसकी ताई जा रही है प्लाट में, दूध काढ़ के ल्याओगी, भैंसा ने सानी गेरेगी। तो सब्जी छूक दी थी मैंने, गेर की तेल जीरा गेर दिया था उसको, टमाटर प्याज भूंद लिए थे, और पाछा अपनी घिया गेर दी, तीन सीटी मरा ली, सब्जी बहुत बढ़िया बन रही थी। और ये पानी गरम कर लिया चून ओसणन खातर, ये चून ओसणांगे और फिर बनावांगे रोटी। तो 5:30 हो गए थे, या अनाया उछल दी हांडे थी, इसने मस्ती कर दी हांडे थी, तो बनाने लग गई थी रोटी। या चूल्हे में आग बाल दी थी, चूल्हे पे धर दिया था दूध ताता, और मन्ने बना दी थी रोटी। या अनाया ने सबसे पहले भूख लाग गई थी, बोली सब्जी डाल दो। मखा रुक जा 2 मिनट, या अपनी कार्रवाई आपे करण लाग रही है। सब्जी घाल ली अपना आप, अपना आप रोटी ली। मखा स्याणी होगी भाई, एक तिनका भी कोन खंडाया नीचे। और रोटी की बाट देखे, रोटी के दूध की बाट देखे है, अपनी ताई पे दूध घलवाओ थी। और दूध थोड़ा ठंडा करना पड़ा, गरम था। तो नैना दूध लेके आओगी और या अपना रोटी खाण लाग रही है। यो आ गया अनाया का दूध। तो सारा रोटी गई थी बन के तैयार हो, सारा ते ही घाल घाल दे दी थी। सारे जने रोटी खाओगे। और उसके बाद हमने भी रोटी खा ली थी, सारा ते ही घाल घाल के दिया पाछे। और रोटी खाया पाछे बर्तन धोए हैं, और बर्तन धोया पाछे ही सारी बच्चा पार्टी बैठ गई है बेड के ऊपर, और ये खेले चोर पुलिस। भाई छोटे थे जद हमने भी बहुत खेल्योड़ा है, और ये खेले हैं जद मजा ही न्यारा आओ है। इनका गेल हम भी लागे थे खेलण। चोर पुलिस ढब भी खेल्या करदे। चोर पुलिस भी तो पहले चोर पुलिस खेल, पाछे ढब। अर या आरओ की पर्ची आ री थी पाटा करया पाछे, अर लिख राख्या है, पहली पर्ची में आया है चोर निकम्मा। आरओ के फर्स्ट उसमें ही आ गया।